बहुत बहुत धन्यवाद। अबे भी कई जणा जय कोनी बोले, दो चार जणा कोनी बोले। बे क्यों कोनी बोली, थाने ध्यान वेला, क्योंकि बे माँ बाप न्यारा रहवे। हाँ, चाहे कहीं भी धरती पे किसी भी कोने में चले जाना, लाखों कमा लिया होंगे आपने, खरबों कमा लिया होंगे आपने, डिग्गियां भर दी वेला, अलमारियां भर दी वेला, रुपया कमा कमार, यदि माता पिता धरती पर खुश नहीं है तो अपनी कमाई पूंजी बेकार है जी। देखो कलजुग री परछाई, मुंडे नी बोले माँ जाया भाई। अरे बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेड़ी औलाद नहीं। आज हर बात में एक ही चीज आवे, बेटो वे तो, बेटो वे तो सरवण जेड़ो। क्यों? सरवण में एड़ी कई खासियत ही कि वे माँ बाप रे कारण है। आला लीला बांस कटाए, कावड़ में बिठाए, अंधे माँ बाप ने तीर्थ करवाया। उलबाणे पगां किता तीर्थां में घूमता रिया, किता तीर्थां में घूमता रिया। वो बेटा था सरवण, जो अपने माता पिता रे कारण अपनी घरवाली को त्याग कर दियो। बोले, यदि घरवाली मेरे और मेरे माँ बाप रे बीच में भेद राखे तो एड़ी परणी की मने जरूरत कोनी साहब, छोड़ दिया। वो था श्रवण कुमार, ऋषि शांतनु और माता ज्ञानावती का पुत्र बेटा श्रवण। तो बड़े लोगों ने लिखा है, गृहस्थी हो तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी हो तो सुखदेव जी महाराज जैड़ा। गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जैड़ा बणो, बैरागी हो तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगाओ तो दुरजी महाराज जैड़ा, नेम राखो तो नेमा जी महाराज जैड़ा, टेक पकड़ो तो पेला जी महाराज जैड़ी, बेटो बणे तो श्रवण जी महाराज जैड़ो, माता बणे तो मैणावती जैड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जैड़ा, दासपणा करो तो हनुमान जी महाराज जैड़ा, ज्ञान करो तो गोरखनाथ जी महाराज जैड़ा, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जैड़ा, सती बणो तो अनुसया जैड़ी, शूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जैड़ी, जो भगवान ने प्रेमा भक्ति में आधीन कर दिया। ये भक्त धरती पर अपने हिंदुस्तान में भी है। दानी घणा ही विया, लेकिन राजा मोरध्वज जैड़ो दानी। हाँ, राजा मोरध्वज के मुकाबले धरती पर कोई दानी नहीं हुआ। हाँ, लोग जमी रो दान दियो वेला, घर दे दिया, सब कुछ दे दिया, लेकिन मोरध्वज राजा जैड़ो दान ना तो कोई दियो, ना कोई ना दियो, ना कोई दे सके। राजा हरिश्चंद्र आपरी औरत ने बेची, पुत्र ने बेच्यो, आप भी क्या, लेकिन मोरध्वज को मुकाबलो ना कर्यो। आपरा पुत्र का दो टुकड़ा कर सिंह ने जिमा दियो। तो धन्यवाद, आपने इस चीज को ध्यान से सुना। और लगभग 500 जणा मूं पांच आदमी भी, 500 जणा मूं पांच जणा भी म्हारी हुण्योड़ी चीज ने सुबह घर में यूज कर ले। 500 मूं पांच जणा भी ई बतौड़ी चीज ने यूज कर ले, यानी घरे जाता ही सबों पहली माता पिता ने प्रणाम कर ले, अठूं जाता ही। अठूं जावता ही यदि पांच जणा भी आपरा माता पिता ने प्रणाम कर लिया कि मम्मी जी धोक दूं, पापा जी धोक दूं, तो मेरो गांव डिगरना सूं फलोदी में आणो सफल हो गयो। पांच जणा भी यदि इस चीज ने मान ली, हृदय में धारण कर ली, तो मेरा आणा सफल है। बाकी तो मैं कह्यो और थे सुण्यो। बस यही चीज है। माता पिता को आप प्रणाम करना। ई धरती पर माता पिता मुंडे हूं देवेला जको आशीर्वाद ही देवेला, कदी गाल कोनी देवेला। आप देख लेना सुबह जाके, सुबह घर जाओ तो देख लेना कि माता पिता को एक बार प्रणाम करना, बाने अचंभो वेला कि अरे 30 साल को वेगो रे, आज कोई रे ज्ञान रो खटको, आज प्रणाम कर्या माने। हाँ, टाबरां थाने कहूँ, हेलो, ए चिंटू, सुबह घर जाके माता पिता से प्रणाम करना। घर जाके माता पिता को, मम्मी पापा को प्रणाम करना। पक्का? हाथ खड़ा करो, कुण कुण नहीं करी? यही तो अग्नि परीक्षा है इनकी। बहुत होशियार है टाबर, तो बड़ा होशियार है। हाँ, थाने छोड़ के 10, 15, 20 जणा बैठा हो। सुबह जाए प्रणाम करोला, मम्मी पापा पूछेला कि राते जागण में खोटी गयो, कीं न कीं तो हीकन आयो। इसे तो बोलते हैं सत्संग। बाकी भजन गाना, तालियां बजानी सत्संग नहीं है। सत्संग यानी सत्य की चीज ने साथ ले जाओ, असत्य को छोड़ दो, सत्य ले जाओ, ये तो सत्संग है। बाकी भजन गाना, बाजा ढोलक बजाना, ये सत्संग थोड़ी है, ये तो मनोरंजन है। ये बाजणो थे होरा रुको, और एक शरीर को मनोरंजन है। ये बाजा ढोलक ऑर्गन पैड बाजे ना, ये मनोरंजन। सत्संग, सत्य को संग और असत्य को त्याग। जागरण, जाओ और कुछ ग्रहण करके आओ, ये है जागरण। आया हो तो कुछ नई चीज ले जाओ। जीवन में सब चीज, यूट्यूब, व्हाट्सएप में तो हर चीज मिल जाए, लेकिन एक ज्ञान री चीजां बहुत कम जगह, बहुत कम जगह मिलेगी आपको, जो आज आपने संतों के सानिध्य में सुनी है। लागी लागी सब कहे, लागी लगी लिगार। लागी हरि रा नाम री जर हुई कलेजे पार। आज कुछ शब्द रो तीर लागो जणा आपां 3 बजे अठे बैठा। काले मैं थारे लाख रुपया जेब में घाल दूं और फलोदी आळा मोटोड़ा पुलिया रे हेठे बिठाई दूं, थाने कहूं रात री 3 बजाओ। थे खुद 12 बजे ने मिस कॉल करो, थारा लाख रुपया पकड़ नींद आवे। घणो उठूं व्हीकल आवे, हजारों गाड़ियां निकली, पुलियो बण्योड़ो, हवा आवे ठंडी, जेब में जाके लाख रुपया भी है, लेकिन उठे 3 कोनी बजे, बहुत दोरी। ये जगह है सत्य की, और 3 बज गी, पतो ही नहीं चाल्यो, और कणे रात निकली। ये तो इसे बोलते हैं सत्य की जाजम। रात निकले पतो ही नहीं चाले। और आप बैठा हो तो आप भाव सूं बैठा हो, नफा वस्तु में नहीं, नफो भाव में। भाव हो जाणा। देखो, 10 साल पहली गंवार बिक्यो 40,000 रुपया कुंटल भाव हा, लोग करोड़पति हुआ गंवार में। अर पाछा भाव उतरिया जो कई म्हारा गांव में जम्या बिकी गंवार रे चक्कर में, कई रा 50-50 बीघा खेत गी परा। पहली तो ले लियो घणो यार, 40,000 भाव आ गया 1700 माथे। कई लोगां ने ट्रैक्टर मांगण आळा ले गया। भाव हर चीज रो जरूरी है। आप बैठा हो, भाव सूं बैठा हो, क्योंकि जागरण में 4.5 तरह का लोग आया करे भाव ले। सत्संग में 4.5 प्रकार का आदमी आवे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, 10, 10:30 तक रुके। आया बाबजी साहेब करिया 11:33, 10:30 तो नीठा बजावे, 11 ही कोनी बजा सके, 10:30। पहलो आवे मानमुखी, मान बढ़ावणे, खाली रामा सामा करवा ने साहेब। दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे, गावणिया केड़ा बजावणिया केड़ा। वो आवे कलाकारां को मुंडो देखणे। मैं खुद गाड़ी में उतरिया, म्हाने पूछ्यो दो तीन जणा, थे कलाकार हो? मैं कियो नहीं, मैं पूड़िया बटण आळा, हलवाई लारा आवे। थाने कांई बहम आयो? बोले, नहीं, थाकोड़ा घणा। मैं कियो, कांई कुश्ती आवेलो रात रा? थाने थाकोड़ो हेठो कांई घणो, रात काटणी हूँ काट दे एकलो ही। बोले, नहीं, कलाकार तो हेठ आवे। मैं आपका हेठ बुला लीजिए। तो दूजो आदमी आवे तान देखणे, कई पूछ्यो, डांसर हाथ लाया भाई? मैं कियो, कांई कोर्ट मैरिज कर लो भाई? तो तान देखणे, तान जमी तो जमी। तीजो आदमी आवे धानमुखी, धानमुखी जीमण आळो, 15-20 किला जीम लई, और पछे 11-12 बजे आवे। घणा जीमेड़ा ने कांई आवे? नींद। नींद ही कट लई, टांगड़ा करी म्हारा हमा, अर माथो करी फलोदी हामो। शरीर वाली पाळ, केसरियो लांबा तोणिया। काणीदार श्याप लेवे जो नींद लेवे। अर पड़ोसी ने हेलो करी हालतो, देख चाय आवे जण मुझे जगाना, क्यों आप तो नरेगा में ढूकोड़ो है। तो तीजो आदमी धानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो ज्ञानमुखी। ज्ञानमुखी हंस बण आवे अर मोती चुग चुगर, आप हंस हो, मोती चुगने वास्ते बैठा हो जणे रात्रि 3 बजे, बाकी आप कोई धाड़ियों थोड़ी बैठा हो। यह है हंसों की पहचान। आप हंस हैं और शब्दों के मोती चुगने के लिए यहाँ बैठे हैं। ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। नहीं, चार यार। नहीं, चार यार। मैं भूल में 4.5 कह दियो, चार यार। अच्छा, आधो। हाँ, आधो आदमी क्यों पोल खोलावो? कठे बैठो वे तो हाउचे दूजा ही वो। आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे, नवी लिया रगड़ो पहली। हाँ, वो आपरा सैंडल चेंज करने आयो। हाँ, पैरागॉन का पैर आयो, लिबर्टी का ले गयो। हाँ, कैंपस का पैर आयो, एडिडास ले गयो। हाँ, तो संसार में घणा तरीका रा लोग है। अब कैसे हुवे जग में जीवणा, म्हारी हेली लागा शब्द रा तीर। और जिरे शब्द रा तीर लागे ना, बाने नींद कोनी आया करे। नींद दुनिया में नौ जणा ने कोनी आवे। नौ जणा आज तक सोया कोनी, सब नींद लेवे, नौ जणा कोनी सोवे। नौ कुण कुण? सुणजो ध्यान लगा, जग में नींद न लेवे नौ जणा। नौ आदमी दुनिया में सोवे कोनी। पहला वो नर जाण, पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी आंगणा, दूजा वो नर जाण जिरे माथे वे कर्जा घणा, तीजा वो नर जाण जिरे घरे अन-धन का भंडार घणा, चौथा चुगलीखोर खुद रीझे दूजा ने रिझावणा, पांचवा चतुर सुजान खुद समझे दूजा ने समझावणा, छठा वो नर जाण जिरे दुनिया में बैरी दुश्मन घणा, सातवां वो नर जाण जिरे तन मन मांय रोग घणा। आठवां वो नर जाण जग में रेवे माळा फेरणा, अर नम्मां वो नर जाण जग में गंदी नीति राखणा। इता ने नींद नहीं आए जग में भेरू भगत का बोलणा। अरे सुणजो ध्यान लगाए, जग में नींद नहीं लेवे नौ जणा। नौ आदमी होवे कौन है? पहलो आदमी वो नहीं सोवे जिरे पिता रे घर में कन्या कंवारी वे, 5 रुपया कने खर्चे का नहीं वे ना, उण बाप ने नींद कोनी आया करे। हे भगवान, कद 5 रुपया आवे और कद मारी कन्या का पीला हाथ, बाप रो फर्ज वे, उण बाप ने नींद कोनी आवे, पिता रो फर्ज वे। तो पिता रे घर में बेटी कंवारी, उण पहला आदमी ने नींद कोनी आवे। दूजा वो नर जाण जिरे माथे कर्जा घणा, दुनिया भर को कर्जो हुजे ना, विने भी नींद घणा, माथे रुपया हुजे, नींद आवेगा? हाँ, हाँ। जगह जगह बैंक में फोन आवे, भाई साहब, your cheque is written, your cheque is bounce। अरे भाई साहब, पछे मुंडा लुकावता फिरे, कणी not reachable, कणी फ्लाइट मोड। तो दूजो आदमी जिरे कर्जो घणो, बिने नींद कोनी आवे। तीजो आदमी जिरे घर में घणा पैसा टका वे, अन्न धन भंडार भरिया वे, बिने भी नींद। घणो पैसो और घणी संपत्ति, घणो गहणो गांठो घर में भेळो कर लियो, नींद कोनी आवे। खिड़की में माछर भड़को वे तो रात रात नींद जाग जा, तकियो भी दुश्मन हो जावे। घणो पैसो भेळो करणो भी अटैक है, बहुत बड़ो टेंशन। इण वास्ते मैं तो कहूँ घणो रुपयो वे ना, गौशाला में रसीद कटाई देणी। क्यों फालतू रो अटैक लिया मैं वहां? कितोक भेळो राखणो, घर में संपत्ति कितनी राखणी कि साईं इतना दीजे जामे कुटुंब समाय, अरे मैं भी भूखा न रहूं, साधु ने भूखा, बस इतना ही घर में चाहिए। काई कर लो रुपयों? रुपयों मूर्ति ला सको, भगवान कोनी ला सको। रुपयों आदमी मूर्ति ला सके, भगवान घरां कोनी ला सके। रुपयों आदमी बिछावणो ला सके, नींद कोनी ला सके। रुपयों आदमी भोजन ला सके, भूख कोनी ला सके। रुपयों कपड़ो ला सके, इज्जत कटाऊं लाओ? कपड़ो घणो सियाराम को, रेमंड को, लीलण को पेरियोड़ो है, इज्जत रा कांकरा वियोड़ा, काई करे लीलण ने? चूल्हा में घालो लीलण, हैं? कपड़ो घणो लीलण को है, पण इज्जत गांव में टका री है कोनी, तो वो लीलण अपने काम री, वो टेरीकोटन, वो पॉलिस्टर, वो सियाराम, वो रेमंड अपने काम को कोनी। तो रिपियों कपड़ो आवे, इज्जत कोनी आवे। रिपियों मिनख आवे, पण चरित्र कोनी आवे। हाँ, रिपियों मिनख कतई भेळा कर लियो भला। घर में लाखों रुपया, लाखों रुपया बांट रे, मिनख बोली 500-500 रुपया में 1000 भेळा कर लो आप। बोले बरात में कड़ा मिनख आया साहब, आ ध्यान कोनी 500-500 में अगर मजूर आयोड़ा है। रिपियों मिनख भेळा कर लो, चरित्र यदि आपका खराब है तो मिनख आपरे काम रा। तो रिपियों मिनख मिले, चरित्र कोनी मिले, रिपियों कपड़ो मिले, रिपियों इज्जत कोनी मिले, रिपियों काच मिले, थोबड़ो कटाऊं लाओ? अब मुंडो तो खुद रो खांगो वियोड़ो के काच खराब, काच खराब नहीं, तेरी तैसीस खराब है, इनके बेल्ट करा ली जा रहे हैं। तो रिपियों चश्मो मिले, रिपियों आंख्या कोनी मिले। चश्मो घणो ही रेमंड को है, चश्मो घणो ही रेबन को है, चश्मो घणो ही काला, हाँ, धोळा धोळा मुखड़ा पे धोळा धोळा चश्मा पेरियोड़ा है, लेकिन आंख्या रा डोळा ऊंचा चढ़ियोड़ा बे कटों लाओ? हाँ, चश्मा रा काच डोळा थोड़ी वे। तो रिपियों चश्मा मिले, आंख्या कोनी मिले। रिपियों मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। तो सब काम पैसों से नहीं होता, पैसो खाली कारज सरा सके, पैसों मुक्ति कोनी वे। मुक्ति तो संत महापुरुष ही करा सके। ई धरती पर भगवान ही मुक्ति कोनी वे, मुक्ति करावणिया संत महापुरुष। दुनिया बेड़ो पार करने को काम केवल संत ही करा सके। तो चौथो आदमी वे चुगलीखोर, बीने भी नींद कोनी आवे, जो घणी चुगलियां करे, बीने भी नींद कोनी आवे। पांचवो वे समाज सेवी, बीने भी नींद कोनी आवे, जो समाज में भलाई को काम करे, धर्म ने जोड़न को काम करे, सुकृत कमाई करवा को काम करे, बीने भी नींद कोनी आवे। छठो आदमी वे जिरे दुनिया रा रोग लागोड़ा, अलमारिया में ट्रीटमेंट पड़ियो, जयपुर को और अहमदाबाद को और भीलवाड़ा को और उदयपुर को, बीने भी नींद कोनी आवे, अता गोला कणे कीटूं। वो खाली बे टेबलेट देख देख नी टेम काढे, पण नींद कोनी आवे। सातवां आदमी वो जिरे दुनिया में दुश्मन घणा वे, विने भी नींद कोनी आवे। दुनिया भर की दुश्मनी कर ले, विने भी नींद कोनी आवे। आठवां आदमी आप जैड़ो भजन करवाळो, भजन सुनवाळो, माळा फेरण वाळो, माळा फेरण वाळा आदमी ने कदी नींद कोनी आया करे। और नम्मो आदमी वो जिरी नीत खराब वे, जिरी गंदी नीत वे, गंदी नीति रो आदमी वे बेनीतो मिनख, जिने मारवाड़ी में कहे बेनीतो, जिरी दृष्टि खराब, जिरी बोली खराब। महात्मा कह्यो है, महात्मा कह्यो, तीन चीज याद रखना, आंखों में शर्म रखो, जबान को नरम रखो और जेब को